सीताराम पद के जिन्हि परम प्रिय खिन्न। हेलो। ओकर बोले कम बोले। हेलो। हेलो। स्वागत। हेलो। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। चर अरु अचर नाग नर देवा, सकल करहीं पद पंकज सेवा। श्री तुलसीदास जी के पद कमल, बाढ़ी, बाढ़ी बढ़ावे। बारंबार मनाय। गुण गावों सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हे दुख भंजन। बारंबार पवन सुत विनती बारंबार। जपो निरंतर नाम तिहारा, जपो निरंतर नाम तिहारा। अब नहीं छोड़ूं तेरा द्वारा, अब नहीं छोड़ूं तेरा द्वारा। राम भक्त मोहे शरण मिली जय। राम भक्त मोहे शरण में लीजै। कर दुखों से पार पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। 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 प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। सुजन समाज सकल गुण खानि, करौं प्रणाम सप्रेम सबानि। प्रेम से बोल आदि शक्ति महामाया मैया की जय। यज्ञ भगवान की जय। प्रेम से बोल मातेश्वरी महागौरी की जय। सिद्ध शक्तिपीठ महामाया धाम, पावन ग्राम बुचीपुर के पावन भुइयां ल, कण कण ल, अउ आप सबके पावन चरणारविंद ल, अउ जतका दुरिहा ले माइक के माध्यम ले हमर मन के आवाज जात हे, जतका झन के कान तक जात हे, वहाँ तक आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के जम्मो कलाकार मन की तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार सबकी। सब हृदय से स्वीकार करहू। अउ इही मंच, जेने मंच में बोले हों कि दोनों नवरात्र में ज्यादा नहीं, 1 घंटा जरूर समय निकालहूँ, अइसे मैं कहे हों, जीवन पर्यंत। एक बार ताली बजा दो। जब तक सांस रही तब तक के माता जी के पावन दरबार में जरूर 1 घंटा समय निकालहूँ। अउ हमर आदरणीय सम्माननीय हमर परम स्नेही ओंकार भैया के संगे संग जतका भी सक्रिय कार्यकर्ता हे महामाया समिति के, मंदिर समिति के, सब झन ल बहुत बहुत साधुवाद, सधन्यवाद, बहुत बहुत शुभकामना। बड़े मन ल प्रणाम, छोटे मन ल हृदय से आशीर्वाद। सतत दिन दूनी रात चौगुनी आप सबके लगाव झुकाव प्रेम माता जी के चरणारविंद के प्रति सादर समर्पित रहे और माता जी के छत्र छाया आशीर्वाद आप सबके ऊपर बरकरार रहे, हम सबके ऊपर में बरकरार रहे। प्रेम से बोल आदि शक्ति महामाया देवी की जय। तो कई जगह मंच में बोलथंव मैं, बहुत लंबा पारी खेलत हंव मैं ह। माने 1975 से मैं रामायण गावत हंव। अउ अभी तक के मोर गांव में घलो कोनो सियान मन अतेक लंबा पारी नइ खेले। अब कब तक के गाहूं, त ओला भगवाने जानही, राम जाने, ओकर काम जाने, अइसे मंच म बोलथंव एला। त राम काबर जानही? त रामे के हाथ में तो जिंदगी अउ मौत हे। लाभ हानि जीवन मरण, जस अपजस विधि हाथ। ठीक हे, त राम जाने, ओकर काम जाने, ओकर काम ला हम करत हन, हमर काम ला वो करही। ठीक, वशिष्ठ महाराज हे तेने भैया भरत करे बात ला बोले हे, तोर पिताजी जइसे राजा न भूतकाल म कोनो होय भरत, न वर्तमान म कोनो हे, न भविष्य म कोनो होवय बेटा। अइसन महान आत्मा बर आंसू नइ गिरावे जी। आंसू ल पोंछ और गदगद हृदय से पिताजी के अंतिम दशगात्र कार्यक्रम ला संपन्न कर। जेकर कोनो नइ रहे ना, तेकर बर रोना चाही। हव, त जेकर कोनो नइ रहे, तेन ला काय किथन? त उही ल मुरहा किथन, मुरहा पोटरा गा। हाँ, मुरहा पोटरा। त मुरहे पोटरा मन के बारे में हम सुने हन, अरे मत मारे करव रे ओला, खेला ले करव। ओकर दाई ददा नइ हे, वो मुरहा पोटरा हे, अइसे किथे, नइ किथे गा? त मुरहा बर सब रोथे, लेकिन विचित्र बात ये हे, मुरहा ककरो बर, हाँ, वो थोकन गंठ परहा बानी हो जाथे, हैं? झिम्मट। मुरहा बर सब रोथे, लेकिन मुरहा ककरो बर नइ रोवय। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी ल मैं देखथंव, ओकर जीवन परिचय ल पढ़थंव, त मोला महसूस होथे, तुलसीदास जी अइसे मुरहा पोटरा हे, जेन हम सब बर रोए हे। प्रेम से बोल श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। जेन ह 2 साल 7 महीना 26 दिन म रामायण ल लिखे हे, अउ रामायण ल कहूँ नइ लिखतिस त टोनाटार वाले इहाँ बुचीपुर म रामायण गाय ल थोरे आतिस। टोनाटार वाले हे भर नहीं, जतका भी कलाकार हे, एक तो कलाकार नइ होतिस, रामायणे नइ रहितिस त। हाँ, रामायणे नइ रहितिस त कोन कलाकार होतिस गा? सब छेरी चरावत रहितेन नंदिया खांड़ म। साते तिथि के महतारी हे जनम दिस तुलसीदास जी ला। हुलसी हे, साते के जनम हे। अउ आठेक दिन रिहिस हे माता हुलसी हे, नवमी के तहन दुनिया ले निकल गे, त ओकर ले मुरहा पोटरा कोन होही गा? तुलसीदास जी ले, जेन अपन महतारी ल घलो नइ देखे, देखे त नइ चिन्हे, हैं? एक झन चुनिया नाम के दासी रिहिस हे, तेन ह पालन पोषण करे। तो चुनिया घलो 2-4 साल के बाद दुनिया ले चल दिस। तइसन मुरहा पोटरा तुलसीदास जी। त दुनिया बोलथे मुरहा बर सब रोथे, मुरहा ककरो बर नइ रोवय, लेकिन तुलसीदास जी अइसे मुरहा हे जेन हम सब बर रोए हे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय, श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। तो जब तक के सांस रही सज्जनों, तब तक के जरूर ये दोनों नवरात्र में, चैत नवरात्र और ये शारदीय कुंवार नवरात्र, ये जरूर 1 घंटा समय निकालबो, अइसे मैं 2 साल पहिली बोल डरे हंव। प्रेम से बोल सिद्ध शक्ति पीठ महामाया बुचीपुर धाम की जय। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सजा लई पूजा की थाली। सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी। जय जयकार करे नर नारी। सजा लई पूजा की थाली। सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी। जय जयकार करे नर नारी। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। निबुआ नारियल फूल चढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। सतरंगी चूड़िया चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सतरंगी चूड़िया चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। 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 प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। अउ बाढ़ही का बेटा? अउ थोरे बाढ़ही, बाढ़ही त बढ़ाबे, नहीं बाढ़ही त रहन देबे। अच्छा, एक सेकंड। तो 9 दिन के नवरात्रि हे, अउ एला दुर्गा नवमी, दुर्गा अष्टमी के नाम से जाने जाथे। भादो में एक ठन अंधियारी पाख में पड़थे, तेला कृष्ण जन्माष्टमी के नाम से जाने जाथे। भादो अंजोरी पाख में एक ठन तिथि आथे चतुर्थी, त वो गणेश भगवान के जन्म तिथि हे। चैत में तो भगवान राम के नवमी आथे, राम नवमी अभी आही तेन ह दुर्गा नवमी, अउ कुंवार म आथे तेन ह माता राम मन के मातृ नवमी, नोहे गा? माता कौशल्या के जन्म तिथि घलो ला नवमी बताए जाथे। नवमी के बारे में हम सुने हन कि ओकर जन्म तिथि नवमी हे। शुरू के दिन माता जी के नाम, 7 तारीख के माता जी विराजमान होए हे। शुरू के दिन शैलपुत्री, दूसरिया दिन ब्रह्मचारिणी, तीसरिया दिन चंद्रघंटा, चौथा दिन कुष्मांडा, पांचवा दिन स्कंद माता, छठवां दिन कात्यायनी अउ सातवां दिन कालरात्रि। काली जागे हो गा? वो कालरात्रि हो, हाँ, वो सुते सुताए नहीं जाए किथे। कालरात्रि। और आज कौन से नाम है माता जी के? तो आज माता जी के नाम महागौरी, ठीक है, आज महागौरी है। अउ कल जुआर हो जही नवमी के दिन सिद्धिदात्री। प्रेम से बोल शीतला महामाया की जय, जगत माता सीता की जय, माता पार्वती की जय, दुर्गा मैया की जय। तो कम से कम 9 दिन ले पूजा करथन, त ओकर नौ ठन नाम ल जान लिन, अइसे मैं किथों गा। भले ओकर विधि विधान ल नइ जानन, संस्कृत संस्कृत कहाँ जानथन, कइसे वंदना करथे माता जी के। त रामायण में बिल्कुल सरल लिखाय हे, सहूलियत। जब माता पार्वती के पूजा करे बर जाय माता सीता ह जनकपुरी में चैत्ररथ बगीचा में, काबर चैत्ररथ बगीचा में ही माता पार्वती के मंदिर रिहिस, उहें पूजा करे बर जाय, त माता सीता ह हाथ ल जोर के मस्तक झुका के माता पार्वती ल कहे, जय जय गिरिवर राज किशोरी। तैं गिरिराज राजा हिमांचल के दुलारी अस, किशोरी अस, और भगवान शंकर जी से के चंद्रमा के समान मुखारबिंद के दर्शन करने वाली चकोरी अस। राजा हिमांचल रानी मैना के किशोरी अस, तो भगवान शंकर के जीवन पर्यंत नित्य प्रति सदा सर्वदा सनातन रूप से दर्शन करने वाली, पावन दर्शन करने वाली तैं चकोरी अस। बड़े बेटा षडानन, छोटे बेटा गजानन के तैं संगे संग हम सब के तैं महतारी अस। अइसे कहि के ओकर वंदना करे, पूजा करे सीता। तेकर बदला म का पाइस? तो राम जी से जीवन साथी प्राप्त करिस। तुलसीदास जी ल घलो स्वीकार करते हुए लिखना पड़िस रामचरित मानस में, वंदना खंड में, बालकांड में, कि राम ल कितना प्यारी हे, कतका प्यारी हे सीता ह। तो अतिशय प्यारी हे, अतिशय प्यारी हे। जनक सुता, त भले राजा जनक रानी सुनैना के दुलारी हे, कुमारी हे, सुकुमारी हे, ठीक हे, लेकिन भगवान राम के प्राण के प्यारी हे और हम सबके महतारी हे। तो हम सबके महतारी ह दूसरइया म लिखाय हे, नाम संसार के महतारी दूसरइया म लिखाय हे, अउ अतिशय प्राण के प्यारी तीसरइया म लिखाय हे। जनक सुता जग जननी जानकी, जनक सुता जग जननी जानकी। जनक सुता जग जननी जानकी, राधे ओ श्यामा। जनक सुता जग जननी जानकी, राधे ओ श्यामा। अतिशय प्रिय करुणा निधान की, राधे ओ श्यामा। अतिशय प्रिय करुणा निधान की, राधे ओ श्यामा। ताके जुग पद कमल मनावौं, जा ताके जुग पद कमल मनावौं, जासु कृपा निर्मल मति पावौं। राम सिया रामा सिया रामा, जासु कृपा निर्मल मति पावौं। मन भजन करौ गा ओ जग के महतारी ए, जग जाहिर महिमा भारी, खर दूषण सेन संहारी, दाई अवतारी ए। ओ जग